विश्वर सबुठारु मूल्यवान सबुठारु महंगा जहाँ पाखरे ये अच्छी से सबुठु शक्तिशाली आउ जे याकू अख्तियार करिछि से मुंडेइछि अनेक शत्रु देखिछि अनेक युद्ध बहिछि यहाँ पई अनेक रक्त गोटे व्यक्ति किंबा साम्राज्य पाखरे यह अटकी नहीं समय सह साम्राज्य क्षमता बा व्यक्ति विशेष पाखकू जाइछि। यह एमिति एक हीरा जहाँकि सारा पृथ्वीर एक चर्चार विषय। आसंतु जानिबा सेही रहस्यमय कोहिनूर हीरा विषय रे। कोहिनूर हीरा हेउछि विश्वर सर्वप्रसिद्ध एवं ऐतिहासिक रत्नगुड़िक मध्यरे अन्यतम जहाँ केवल एक मूल्यवान पत्थर न होई इतिहास शक्ति उपनिवेशवाद एवं किंबदंतीर एक जीवंत प्रतीक। यार नाम जार फार्सी भाषा रे अर्थ आलोकर पर्वत यार महत्व और आकर्षण को सूचित करे। कोहिनूर इतिहास अत्यंत जटिल एवं रक्ताक्त अटे। कुहाଯାଏ कोहिनूर उत्पत्ति श्रीकृष्ण समय द्वारिकार श्रीकृष्ण आधिपत्य बेले कोहिनूर प्रस्तुत होता किंतु ए कथार आज जाए कौन सठिक प्रमाण मिलेनी। आउ एक दाबी अनुसार यह भारतीय उपमहादेश तथा दक्षिण भारत जहाँकि वर्तमान आंध्र प्रदेश तमिलनाडु और कर्नाटक आखपाखरे थिबा गोलकोंडा खनिरू प्राय 1300 शताब्दी रे मिलिथिबा विश्वास करा जाए। 1310 मसीहा बेलकू यह वारंगल एक काकतीय मंदिर रे देवी आखि भावे शोभा पाउथिला। जेहेतु एही हीरा देखिया पई बहुत बड़ थिला एवं सौंदर्य रे परिपूर्ण थिला सेति बोधे साम्राज्य रे देवी को समर्पण करा जायथिला। सेतेबेले याकू पृथ्वीर सबुठु बड़ हीरा बोली विवेचना करा जाउथिला किंतु एही हीरार किछि ना नथिला कि कोनोसी परिचय नथिला। चतुर्दश शताब्दी प्रारंभ बेलकू दिल्लीर सुल्तान अलाउद्दीन खिलजीर दृष्टि पड़िथिला दक्षिण भारत साम्राज्य उपरे। वरंगल रे युद्ध और संपत्ति लुंठन बेले एही हीरा हातेइथिला खिलजी तांकर सेनापति मल्लिकापुरଙ୍କ साहाय्य। ଏହା ପରେ दिल्लीर शासन बदलिबा सह बदलिथिला कोहिनूर हीरार मालिक। 1526 पानीपत युद्ध रे इब्राहिम लोदी को हराई यही हीरा को हासिल कर नहीं प्रथम मुगल शासक बाबर। आउ एही ठारू ही प्रथम थर पई एही हीरा संपर्क रे लिखित भावे तथ्य सामना को आसे अर्थात कोहिनूर संपर्क रे लेखा जाए। यह पूर्वरु कोहिनूर ना नथिला किंबा कोनोसी लिखित प्रमाण मध्य नथिला किंतु एही ठारे हीरा संपर्क रे लेखा गला। सांग माने सेते बेल जाए यही हीरार ना कोहिनूर बोली जना पड़ी नथिला। शासक बाबर यही हीरा संपर्क रे बाबर नाम रे या को निजर बोली दर्शाइचंती। बाबरଙ୍କ मृत्यु परे पैतृक संपत्ति भावरे हुमायून और परे परे शाहजहां को पाखकू आसीछि। यही हीरा को निज मयूर सिंहासन रे आखि भावरे सजाइथिला शाहजहां। निज पुओ औरंगजेब को द्वारा बंदी हेबा परे शाहजहां यही हीरा को आग्रा दुर्गरु ताजमहल को देखिया पई व्यवहार करुथिले। कुहा जाउथिला शाहजहां सेतेबेले ए हीरा को निज पाखरे भी रखिथिले। एहा परे कोहिनूर रो मालिक और इतिहास रे एक बड़ धरणर परिवर्तन आसीथिला। 1739 मसीह पर्सियार शासक नादिर शाह थिले जड़े सबुठारु बड़ लुटेरा जे कि भारत को बारंबार आक्रमण करी लुटी चली अनेक किछि। सेतेबेलकू 700 हाथी 4000 ओट 12,000 घोड़ारे भारतरू बहु मूल्यवान संपत्ति बोही नहीं पारस्य राज्य जहाँकि वर्तमान अफगानिस्तान को जहाँ भितरे एही मूल्यवान हीरा मध्य थिला। मोगल बादशाह मोहम्मद शाह हीरा को निज पगड़ी रे लुचाई रखिथिले। नादिर शाह सह युद्ध रे हारिया परे प्रचलन अनुसार दुई राजा परस्पर मध्य पगड़ी अदल बदल करिथांती। आउ सही समय रे एही हीराटी तले पड़ी जिया परे नादिर शाह हीराटी को देखि चकित होई पड़ंती एवं हीराटीर किरण रे तांकर आखि झलसी उठे। एही ठारू जात हुए कोहिनूर शब्द अर्थात किरणर बड़ पहाड़। आसंता 70 वर्ष जाए कोहिनूर रहे वर्तमान अफगानिस्तान रे हेले एही ठारू आरंभ हुए यार कला कहानी। यह को जी निए ता पई रक्ताक्त हुए यह को जी निए तार सर्वनाश हुए यह को जी निए तार साम्राज्य सेठी अंत घटी थाए। 1747 रे नादिर शाहर जड़े सेनापति अहमद शाह दुरानी अख्तियार कर नियंती नादिर शाह साम्राज्य को आउ ता सहित कोहिनूर को मध्य। अहमद परे नाती सुजा शाह दुरानी को अफगानिस्तान रु विताड़ित हेबाकू पड़े कारण बारंबार अन्य राजा माने आक्रमण करती पारस्य मानक उपरे। एही आक्रमण रु रक्षा पाइबाकू पंजाब को चली आसंती।
ସେତେବେଳେ ପଞ୍ଜାବର ରାଜା ଥିଲେ ରଞ୍ଜିତ ସିଂ, ଯାହାଙ୍କୁ ସିଂହମାନଙ୍କ ରାଜା ବୋଲି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। 1813 ମସିହାରେ ସୁଜା ଶାହ ଦୁରାନୀ ରଞ୍ଜିତ ସିଂଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ମାଗନ୍ତି ଓ ପ୍ରତିବଦଳରେ କୋହିନୂର ହୀରାକୁ ରଞ୍ଜିତଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିଦିଅନ୍ତି। ଏହା ଫଳରେ ଭାରତକୁ ପୁଣି ଫେରିଆସେ ତା ନିଜର ହୀରା କୋହିନୂର। ଏହାପରେ ରାଜା ରଞ୍ଜିତ ସିଂ ପୁରୀ ଆସି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ କୋହିନୂର ଦାନ କରିବେ ବୋଲି ଘୋଷଣା ମଧ୍ୟ କରିଥିଲେ। ଏହାପରେ ରଞ୍ଜିତ ସିଂଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହୁଏ 1839 ମସିହାରେ। ଏହାପରେ ରଞ୍ଜିତ ସିଂଙ୍କ ପରବର୍ତ୍ତୀ ପିଢ଼ି ସହ ଯୁଦ୍ଧ ହୁଏ। ଚକ୍ରାନ୍ତ କରି ରଞ୍ଜିତ ସିଂଙ୍କ ନାବାଳକ ପୁଅ ଦିଲ୍ଲୀପ ସିଂଙ୍କୁ, ଯାହାର ବୟସ 14 ବର୍ଷ, ତାଙ୍କୁ ଲଣ୍ଡନ ପଠାଇ ଦିଅନ୍ତି ବ୍ରିଟିଶର୍ସ ମାନେ। ସେ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ରୟାଲିଟି ମିଳେ, ପାଠ ପଢ଼ିବାକୁ ଦିଆଯାଏ। ଆଉ କୁହାଯାଏ ଯେ ସେତେବେଳେ ଥିବା ଗଭର୍ଣ୍ଣର ଜେନେରାଲ ଡାଲହାଉସି ରାଣୀ ଭିକ୍ଟୋରିଆଙ୍କ ନିକଟତର ହେବା ପାଇଁ ଦିଲ୍ଲୀପ ସିଂଙ୍କ ହାତରେ କୋହିନୂରକୁ ପଠାଇଥିଲେ। ଡାଲହାଉସି ନିଜେ କୋହିନୂରକୁ ନେଇ ଯାଇନଥିଲେ, କାରଣ କୁହାଯାଏ ଯେ କୋହିନୂର କେବଳ ଭଗବାନ କିମ୍ବା ମହିଳାଙ୍କ ପାଖରେ ହିଁ ଅକ୍ତିଆର କରିହୁଏ। ଅର୍ଥାତ୍ ପୁରୁଷମାନଙ୍କ ପାଖକୁ ଯଦି କୋହିନୂର ଯାଏ ସେ କେବଳ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ବା ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ଆଣେ। ଏହି ଡର ଫଳରେ ଡାଲହାଉସି ଦିଲ୍ଲୀପ ସିଂଙ୍କ ହାତରେ ରାଣୀଙ୍କ ପାଖକୁ ପଠାଇଥିଲେ। ଆଉ ବ୍ରିଟିଶ ରାଜବଂଶର ଏହି ମାଲିକାନା କେବଳ ରାଣୀ ବା ରାଜମାତାକୁ ହିଁ ମିଳୁଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ କୋହିନୂରକୁ ନେଇ ଏହି ବିଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ ଏବେ ଯାଏ ରହିଛି। ଯେତେବେଳେ ରାଣୀ ଏଲିଜାବେଥଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ହେଲା, ଏହି କୋହିନୂର ହୀରାଟି ଚାର୍ଲସଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କ ପାଖକୁ ଯିବ ବୋଲି ନିଷ୍ପତ୍ତି ହେଲା। ଏହା ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ରିଟିଶ ରାଜମୁକୁଟର ଏକ ଅଂଶ ଭାବରେ ଟାୱାର ଅଫ୍ ଲଣ୍ଡନର ଜୁଏଲ ହାଉସରେ ରଖାଯାଇଛି, ଯେଉଁଠାରେ ବାର୍ଷିକ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ପର୍ଯ୍ୟଟକ ଏହାକୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ଆସନ୍ତି। କୋହିନୂର ହୀରାର ବର୍ତ୍ତମାନ ଓଜନ 105 କ୍ୟାରେଟ, କିନ୍ତୁ ବ୍ରିଟେନରେ ପହଞ୍ଚିବା ସମୟରେ ଏହାର ଓଜନ ଥିଲା ପ୍ରାୟ 186 କ୍ୟାରେଟ। ବ୍ରିଟିଶମାନେ ଏହାର ଉଜ୍ଜ୍ୱଳତା ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଏହାକୁ ପୁନର୍ବାର କାଟିବା ସମୟରେ ଏହାର ଓଜନ ବହୁତ ହ୍ରାସ ପାଇଲା। ଏହି ପୁନର୍କଟନ ପ୍ରକ୍ରିୟା 38 ଦିନ ଧରି ଚାଲିଥିଲା ଏବଂ ଏଥିପାଇଁ ପ୍ରାୟ 8000 ପାଉଣ୍ଡ ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏହା ଏକ ଜ୍ୟାମିତିକ ଅଣ୍ଡାକାର ଆକୃତିରେ ରହିଛି, ଯାହା ଏହାର ପ୍ରତିଫଳନ ଶକ୍ତି ଓ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ବଢ଼ାଇ ଦେଇଛି। କୋହିନୂର ହୀରାକୁ ନେଇ ଘେରି ରହିଥିବା ସବୁଠୁ କୌତୂହଳପୂର୍ଣ୍ଣ ଦିଗ ହେଉଛି ଏହାର ଅଭିଶାପର କିମ୍ବଦନ୍ତୀ। ଏହି ବିଶ୍ୱାସ ଅନୁଯାୟୀ ଯିଏ ଏହି ହୀରାକୁ ଧାରଣ କରିବ ସେ ବିଶ୍ୱ ଶାସନ କରିବ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତ ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ମଧ୍ୟ ଭୋଗିବ। କେବଳ ମହିଳାମାନେ କିମ୍ବା ଈଶ୍ୱର ଏହାକୁ ନିଷ୍ପାପ ଭାବରେ ଧାରଣ କରିପାରିବେ। ଏହି ଅଭିଶାପର ପ୍ରଭାବରୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ବ୍ରିଟିଶ ରାଜପରିବାରରେ ଏକ ଅଲିଖିତ ନିୟମ ରହିଛି ଯେ କେବଳ ରାଣୀ କିମ୍ବା ରାଜପତ୍ନୀ ଏହାକୁ ପରିଧାନ କରିପାରିବେ, ରାଜା ନୁହେଁ। ଏହି କିମ୍ବଦନ୍ତୀ ଏହାର ରହସ୍ୟମୟ ଆକର୍ଷଣକୁ ବହୁଗୁଣିତ କରିଛି। କୋହିନୂର ହୀରା ବର୍ତ୍ତମାନ ଏକ ଜବରଦସ୍ତ ବିବାଦର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ। ଭାରତ, ପାକିସ୍ତାନ, ଇରାନ ଏବଂ ଆଫଗାନିସ୍ତାନ ସମେତ ଅନେକ ଦେଶ ଏହା ଉପରେ ନିଜ ଐତିହାସିକ ଦାବି ସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ଭାରତ ସରକାର ବାରମ୍ବାର ଏହାର ଫେରସ୍ତ ଦାବି କରିଆସିଛନ୍ତି, ଯାହାକୁ ବ୍ରିଟିଶ ସରକାର ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିଛନ୍ତି, ଏହି ଯୁକ୍ତିରେ ଯେ ଏହା ଐତିହାସିକ ସନ୍ଧି ଅନୁଯାୟୀ ବ୍ରିଟେନକୁ ସମର୍ପିତ ହୋଇଥିଲା। ଏହି ବିବାଦ ହୀରାକୁ କେବଳ ଏକ ରତ୍ନ ନ ରଖି ଉପନିବେଶବାଦୀ ଅତୀତ ଏବଂ ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ପ୍ରତିଷ୍ଠାର ଏକ ପ୍ରତୀକ ରୂପେ ପରିଣତ କରିଛି। ଯଥାର୍ଥରେ କହିବାକୁ ଗଲେ କୋହିନୂର ହୀରା ହେଉଛି ଏକ ଅଦ୍ଭୁତ ବସ୍ତୁ, ଯାହା ଏକ ମୂଲ୍ୟବାନ ପଥର ହୋଇଥିବାରୁ ବହୁତ ଅଧିକ। ଏହାର ଅତୀତ ଘଟଣା, ରହସ୍ୟମୟ ଅଭିଶାପ ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନର ରାଜନୈତିକ ବିବାଦ ପାଇଁ ବିଖ୍ୟାତ। ଏହା ମାନବ ସଭ୍ୟତାର ଏକ ଜଟିଳ ଇତିହାସକୁ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରେ, ଯାହାର ମହତ୍ତ୍ୱ କାଳକ୍ରମେ କେବଳ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଏହାକୁ ବିଶ୍ୱ ଇତିହାସର ଏକ ଜୀବନ୍ତ ଅଂଶ ରୂପେ ପରିଣତ କରିଛି। ସାଙ୍ଗମାନେ, ଆଶା କରେ କୋହିନୂର ହୀରାକୁ ନେଇ ଆଜିର ଏହି ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଅନୁରୋଧ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ସାଙ୍ଗମାନେ, ରହୁଛି। ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।